रागणियां गाई। उस वक्त अन्न की बहुत कमी थी देश में, खेती करके देश का भरण पोषण करने में साथ दिया। और सबसे बड़ी बात, सब चेले अपनी अलग अलग रागणी बणावे, गावे। जाट मेहर सिंह ने अपनी रागणियां के ऊपर सूर्य कवि पंडित जी लक्ष्मी चंद की छाप लगाई, अपने गुरु जी की। और सबसे बड़ी बात, आखिर में वो देश के ऊपर कुर्बान हो गए अंग्रेजां तै लड़ते हुए। एक रागणी, जब जाट मेहर सिंह छुट्टी पूरी करके और फौज में गए, साथी पूछण लागे, "भाई क्या हाल, कैसे अपना टाइम बिताया?" न्यू बोला, "भाई टाइम तो बढ़िया बीत्या, बहुत खुशी होती है घर जाने की, मगर चलते वक्त बहुत ही थोड़ा दुख मामला था।" क्या बयान करते हैं जाट मेहर सिंह भाई, आते आते क्या हाल होया? रे बिस्तरे बांधे चाल पड़्या। जब याद हाजरी आई। और मेरे फिक्र में या मेरी बहू ने ये रोटी तक ना खाई। ओ हो हो हो। बिस्तर बांध चाल पड़्या, फेर याद हाजरी आई। ओ, मेरे फिक्र में मेरी बहू ने मेरे रोटी तक ना। ओ, बिस्तर बांध चाल पड़्या, फेर याद हाजरी आई। ओ, मेरे फिक्र में मेरे रोटी तक ना खाई। ओ, मेरी फिक्र में मेरी बहू मेरे रोटी तक ना खाई। यार दो दिन रह के छुट्टी के जब, दो दिन रह के छुट्टी के जब, मेरा घी पीपे में घाल्या, ये छोटा भाई ने ठाया बिस्तरा, मेरे आगे आगे चाल। ओ, अरे कूड़े में मेरी बहू बैठगी, ये साज सबर का घाल्या। वो दरवाजे पे ये खड़े पिताजी, मैं उनकी काह न चाल्या। ये हाल देख के न्यू बोले, ये हाल देख के न्यू बोले, हम चाहते नहीं कमा। ओ, मेरे फिक्र में मेरी बहू, मेरे रोटी तक ना। ओ, बिस्तर बांध के चाल। ओ, मेरे फिक्र में मेरी बहू, रोटी तक ना। ओ, मेरे फिक्र में मेरी बहू, रोटी तक ना। अरे जाए तो जाएगा, समझेगा ओ कौन अरे दर्द भरे मेरे दिल की दुआ, जाए तो जाएगा। गुड़गांव ट्रस्ट जाट मेहर सिंह के अध्यक्ष दादा रविंद्र ठाकरान जी झाड़सा से, अंकल जी सजन ठाकरान जी झाड़सा से, और बढ़िया गायक बड़े भाई जोगिंदर मलिक, तीनों 100-100 रुपए इनाम देते हैं। बार बार धन्यवाद, सभी का धन्यवाद। अरे स्टेशन ऊपर, स्टेशन ऊपर पहुंच गया रे। खास नखरे ये करण लागगी, भाई जच के लाग काड़े में। मेरा घणे दिना में छुट्टी आई। ओ, घणे दिना में छुट्टी आई। इसा भूल गया किराए। ओ, मेरी फिक्र में मेरी बहू ने रोटी लगी। ओहो। दस्तरखान कटा ले, मेरी फिक्र में मेरी बहू ने, मेरी फिक्र में मेरी बहू ने रोटी नहीं। मेरा दिल ये पुकारे आजा। ओ मेरे गम के सहारे आजा। भीगा भीगा है समा, ऐसे में है तू कहाँ? ओ मेरा दिल ये पुकारे आजा। और तीसरी बात में जाट मेहर सिंह ने क्या लिखा कि भाई उस टाइम कैसे कैसे खाणे होए करते, घी बूरा तो ठाडी थाली में भर दिया करते। क्या बताया? बहुत अच्छे मेरे भाई। अरे रोटियां का जब टेम होया रे भाई। अरे रोटियां का जब टेम होया रे भाई। आई बुलावण साली। ये आलू टमाटर, ये घी बूरा तै, अरे ठाडी भर दी थाली। अरे बैठ के जिमावण लागी वा, ये तिरछे घूंघट आली। ये मुंह बटवा सा, ये गोल गोल था, और होठा ऊपर लाली। ये उस गोरी के संग में यारो। ओ उस गोरी के संग में। मन्नै साबत रात बिताई। मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी तक ना। ओ, ए, अब याद आ मेरी आई। ओ, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी तक ना खाई। मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी तक ना खाई। ओ, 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 अरे जब चालण का, अरे जब चालण का। ये भाई, मजाकिया तौर पे हम डोली मार देते हैं। भाई, बड़ी डोली है वो तेरी। साजिंदे भाई, उस दिन माता पे प्रोग्राम था, माता शीतला पे, तो ये वही थे, तो बोले, "भाई, वो ही डोली मार।" मैं कहा, "भाई, ठीक है, मजाक है वैसे तो।" दोबारा, दोबारा फिर दिखा। और ये अपनी खुद की ईजाद है, मैंने कहीं नहीं देखी। वो बताते हैं ना, किसी ना किसी आदमी में कोई गुण या अवगुण जरूर होवे। अब इन्हें चाहे गुण कह लो, चाहे अवगुण। अरे जब चालण का, जब चालण का होया रे भाई, जब चालण का टाइम होया। अरे साली पहुंची